जवन बाटे पसंद दाना कौन लेला ले बसरे कैसे बा लमका की गोलका रे अरे लमका हो अरे हट हट बात प्रमोद भाई तू जवन बाटे पसंद लेला आवो ये जान बैगन लेला आवो ये प्रमोद बैगन लेला यही लेके सारे लेके गणेश जी को बुलावे के बाद आ सेटिंग का काल है पर ध्यान दी हो रेडी 1 1 2 3 4 लालू का बलावत बानी आइए बाबा को हरावत बानी बड़ी के लालू का बलावत बानी आइए बाबा को हरावत बानी अब अली अब कौन कमी न बाटे पूजा नवा में पूजा नवा कमी न बाटे पूजा नवा में पूजा नवा में मैं बूतो बाबू झील दो हां इहवा बोलबे तो होने फेंकी ओने फेंकी माई के नहीं खा जानो ए महाराज हाँ हम तक जब है जो ओने बिक देता नु हाँ। तो एक टोली है थी पर बिगवाना दी माई के नहीं खा जानो ए ना ई जोनी है कैसे अच्छा अभी तो ई लड़का रहल है हाँ। इनकर माई छोड़ के गुजर गईली माने चल गई पोसैले के ना ही हाँ। अरे डिबा के दूध पी के अरे जाए तो कहूंगा पोसैनी नु अच्छा जाए तब बाबू हम ना जानत नहीं के तार माई मर गईली नु हाँ। तने हुड़कवा दे दा प्रमोद भाई ए मनोज भैया अब लवानी के दूसरे पोसई तने हुड़का तने स्टैंड दिया जा बड़का स्टैंड भैया तने हुड़कवा दिया मनोज भैया सिखावा तने अरौवे के गाड़ी ही देहले रौरे कई गोरिया में मर दे मुस्कान जी का बड़े हम चाप के तनी साउंड ला भैया रे स्टैंड धाइन लगाओ जाओ हां ए बाबूआ ओही माई के बुलावे के बा जौना माई के हमनी के घर के माई बहन लो 7 जोड़ा 9 जोड़ा 11 जोड़ा पूरी पका लेवे ला लो मरुआ के अरे एकरे भाभी पकावेली भैया के पूजे खातिर हे भैया जी हाँ। एक दिन तो हाथ हो गई हो गई एक और तो है मौसी लपसी पकौले रहे हाँ। एकरा बपसी के पूजा खाती हां तो उनका मुंह में दांत रखे पकुर पकुर चाभेले ए बाबूआ ए बार के जमाना जानता नहीं का हो गइल बा का हो गइल बा? जितना नायका भाई लो बावे नु जितना नायका भाई लो भागवा कलर के कुर्ता सिवा बतावे अब बड़का बड़का पिकअप पर बड़का बड़का डीजे लगा देता है और में गाना सेट कर देता है जानता नहीं कौन मैं इस देश का हनुमान हूँ ये देश मेरा राम है सीना फाड़ कर दिखला दूंगा अंदर बैठा हिंदुस्तान है मणिभूषण भैया आ थोड़ा दूर आगवा जाए नु थोड़ा दूर आवरी आगवा जाए तो एगो आवरी गुल चलल बावे जाना तनी कौन शिव चर्चा नो खर्चा यही में एक जना के मलकिनियो करेली अच्छा। हम नाम ना धर्म प्रमोद भैया विजेंद्र भाई के करबो करेली हां मनोज भाई बाबा जानता नहीं चाचा जी कहा कहत नहीं शिव चर्चा नो खर्चा शिव चर्चा नो खर्चा एकर एकदम तत्काल सेवा उपलब्ध रहेला जानता नहीं नीरज भैया का है पुरान चप्पल पहन के जाई और सुनाया बदल के लेके तत्काल फायदा हां जी लेकिन हम जाना तो नहीं जाकर मेहरारू जितना भी बाबे लोग मने मने गोरियावते होई आज भाग नती है क्या कहते रे लेकिन हम एजा के लोग के नइखे कह सब मदारपुर के हम कहा मदारपुर के कहत हनी मदार ओजा के गुरु बहिन लोग के सब लकड़ी के कहा था रंजीत बाबा तब वही माई के मंदिरिया में जाके
घर के माई बहन लोग मुड़िया पर चुनरिया रख लेवे ला लोग आ बड़ी सुंदर एगो गीत गावे ला लोग आ हई चुनरी हो चुनरी है बबुआ ई चुनरी सुनरी पर ठीक लागेला अब छुछुनरी पर थोड़ी ठीक लागे ओ बे ऐसे के उड़ा देम नु बुझाई कि बियाइल भंसी चट्टी ओढ़ ले बिया भैंस खानी का कुर्तो बाटे रमन भैया हे चुनरिया के चाचा जी बड़ी महत्व बावे हे न चुनरिया रख लिया नु तो लोग कही कि माई के दर्शन करके आइल बावे प्रेम से सच्चे दरबार की आ एही चुनरिया के दीपक भैया तनी हेंग बांध लिया हेंग तो लोग कही हट अरे माई के किसियो भवता गइल बा पूजा करी अगरबत्ती से सरियो जारी हट जाना तो अगरबत्ती खोस खोस मारी ए बबुआ शर्मा जी वह गुरु और हम चाहब कि पूजा समिति के जे भी सदस्य बावे कमेटी के सदस्य बा माने भूषण भैया हमरा जिला पार्षद महोदय बानी वार्ड सरपंच जे भी बावे मुखिया जी जे भी बावे बीडीसी तनी मंचो पे खाली सब के संग ही चलावे तनी हम माला पहना के लोग तनी सम्मानित कर दी हां हम चाहतनी कि तनी सब के चलावे बस 1 मिनट में ज्यादा समय ना लिया सबका के लेकर चले लगा बबुआ चलते मैं गणेश जी के बुलावे का बा गणेश जी के गणेश बड़का पापा के ए ना तो गणेश हमरा मौसा के तेरे के उनका के नहीं कहल जात हो हे बबुआ वो दोसर हमें बोला बबुनी साफा खत्म हुआ ना अच्छा हई अच्छा हुआ अच्छा है हाँ? बाबा के दरबार में चले के बा गणेश बाबा के दरबार में चले के बा ए बबुआ हां काहे खाती खाए खाती खाए कहां मिलल ह अभी ना मिलल है ना कोई नहीं लोग के पूरी बेलो तले अरे आज